जिहां होने वाला रहिस हे बाहुबली फिल्म के शूटिंग, जेकर खूबसूरती ला देख के मोहा गए रहिस हे बाहुबली फिल्म के निर्माता एसएस राजमौली ह। संगवारी हो, आज हमन आप मन ला बताबो छत्तीसगढ़ के सबले ऊंचा झरना के बारे म। बस्तर क्षेत्र ला अइसनहे नइ कहे जाए जलप्रपात वाले क्षेत्र, काबर कि इहां हवय बड़ सुग्घर सुग्घर जलप्रपात। त हमन बात करत हन हांदावाड़ा जलप्रपात के बारे म, जेन ह बस्तर संभाग के नारायणपुर जिला के ओरछा ब्लॉक के हांदावाड़ा ग्राम पंचायत म स्थित हवय। अउ इहां ले लगभग 5 किलोमीटर दूरिहा म धारा डोंगरी के पहाड़ी ले 500 मीटर के ऊंचाई ले झरना ह गिरथे, जेन ह देखे म बड़ निक लागथे। ए झरना ह घनघोर जंगल के बीच म हवय, जिहां पहुंचे बर 5 किलोमीटर रेंगे ला पड़थे। बरसात के मौसम म ए झरना ह अपन पूरा शबाब म रहिथे, अउ ए झरना के गर्जना ह आसपास के 5 किलोमीटर दूरिहा के गांव म सुनाई पड़थे। संगवारी हो, एह ओही जलप्रपात हरे, जिहां के खूबसूरती ले मोहा के बाहुबली फिल्म के निर्माता एसएस राजमौली ह इहां शूटिंग करना चाहत रहिस हे। एखर बर राजमौली ह बकायदा अपन एक ठन टीम ला बस्तर भेजे रहिस हे, जेन ह हांदावाड़ा पहुंच के उहां के खूबसूरत झरना के फोटोग्राफी अउ वीडियोग्राफी दुनों करे रहिस हे। फेर कुछु कारणवश इहां शूटिंग ला कैंसिल करे ल पड़िस। अगर संगवारी हो, बाहुबली फिल्म के शूटिंग हो जातिस, त आज हमर छत्तीसगढ़ के झरना ह पूरा भारत भर म प्रसिद्ध हो जाए रहितिस। वैसे तो संगवारी हो, अगर आप मन ला हांदावाड़ा जलप्रपात घूमे बर जाना हे, त अक्टूबर ले लेके मार्च तक के महीना ह बड़ अच्छा होथे। पर्यटक मन अक्सर इहां जनवरी और फरवरी के महीना म ही जाथे। ए टाइम नीचे के पानी ह सुखा जा रहिथे, ताकि लोगन मन ला ट्रेकिंग करे म आसानी होथे। संगवारी हो, अगर आप मन ह हांदावाड़ा जलप्रपात जाए के बारे म सोचत होहू, त सबले पहिली आप मन ला जाए ला पड़ही नारायणपुर जिला मुख्यालय। उहां ले 75 किलोमीटर दूरिहा जाए ला पड़ही ओरछा ब्लॉक, अउ ओरछा ले नेट 30 किलोमीटर दूरिहा हवय भटबेड़ा गांव। उहां ले जेन आप मन ह 5 से 10 किलोमीटर रेंगहू, त आप मन ह आनंदित हो जहू। आप मन कब जावत हव हांदावाड़ा, तेला कमेंट करके जरूर बताहू, अउ अइसनहे जानकारी बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।